राम राम साथियो, जै डुग्गर, जै मां बोली। साथियो, आओ तुसें अज्ज थोह्ड़ी बहुत सैर कराचै राम रचना दी। इत्थें मेला लगदा ऐ। कल मेला हा, ओह्दियां किश झलकियां। मेरे किश साथी गेदे हे इत्थें मेले च, उं'दे कशा किश में झलकियां लैने दी कोशश कीती। ते शिवजी भगवान अग्गें हत्थ जोड़ी मत्था टेकनी ते तौले गै तौले मिगी बी कुतै इत्थें दा बलारा पान ते अस बी इत्थें मत्था टेकचै ते इत्थें इ'नें नज़ारें दा आनंद लैचै। दिक्खो हां, किन्ने शैल सुहाने नज़ारे न। एह् किश में निक्की निक्कियां वीडियो न ते किश निक्के निक्के फोटो मेरे इक भ्राऽ ने भेजे न मिगी। उस भ्राऊ दा बी मता मता धन्नबाद। ते एह् चीजां, एह् प्हाड़ी द्रिश्य असेंगी आकर्शित करदे न अपने पास्सै, असेंगी बलांदे न। ते कोशिश करनी ऐ कुतै इत्थें जाने दी। दिक्खो हां तुस बी, रूह् खुश होई जंदा एह् नज़ारे दिक्खियै। लोक बाह्रले देशें जंदे चक्कर लाने गी, कुतै कुतै पैसे खर्चदे, पर अपने आलै दुआलै जेह्के शैल सन्हाकड़े नज़ारे होंदे, ओह् भुल्ली जंदे। साथियो, सभनें कशा पैह्लें असेंगी अपने आलै दुआलै शैल नज़ारें पर नज़र होनी चाहिदी। ते बाकी बी अगर हैन पैसे ते फ्ही जाओ, बाह्रले देशें बी जाओ, दूर दूर बी जाओ चक्कर लाने। धन्नबाद साथियो, जै डुग्गर, जै मां बोली।